बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम व्यूअर्स। उम्मीद है तव्हां सभु ठीकु हूंदो। अॼु पाण 8वीं क्लास जी साइंस शुरू कयूं था। 8वीं क्लास जी साइंस पढ़ण जो तरीक़ो इहो हूंदो त पाण लाइन बाय लाइन मां हिन खे पढ़ंदो वेंदुमि ऐं जिथे लॻंदो त हीअ शइ असांखे सम्झणी आहे या हीअ शइ इम्पोर्टेंट आहे, उहा शइ असां इंशाअल्लाह कवर कंदा वेंदासीं। 8वीं क्लास जी साइंस जो चैप्टर पहिरियों आहे ह्यूमन ऑर्गन सिस्टम। In the previous classes, we have studied human digestive and respiratory systems. Do you know how these systems are controlled? पोयनि क्लासनि में असां पढ़ी आया आहियूं डाइजेस्टिव एंड रेस्पिरेटरी सिस्टम। डाइजेस्टिव माना हाज़मे जो अमल, रेस्पिरेटरी माना साह खणण वारो अमल। चए थो त 7वीं या 6वीं क्लास में असां इहे पढ़ी आया आहियूं। पोइ चए थो त छा तव्हांखे ख़बर आहे त इन्हनि सिस्टम्स खे केरु कंट्रोल करे थो, कीअं कंट्रोल थियनि था? Which organ system is responsible for recognizing and remembering things? How do you understand things? How do waste products are secreted from the body? हाणे चए थो त हिकिड़े नर्वस सिस्टम जो असांखे छा थो ॾिए हिते इंट्रोडक्शन ॾिए थो, कहिड़े क़िस्म जो सिस्टम आहे जेको असांखे जेको रिस्पॉन्सिबल आहे छा रिकॉग्नाइज़ करण शयुनि खे यादि करण, शयुनि खे सम्झणु, या असांजे जिस्म मां जेके वेस्ट प्रोडक्ट सीक्रेट यानी डिस्चार्ज थियनि था, ॿाहिरि निकिरनि था, जीअं गर्मी आहे या ग्लैंड्स मां जीअं हार्मोन्स निकिरंदा आहिनि या ॿियूं शयूं जेके असांजे जिस्म मां ॿाहिरि निकिरनि थियूं, उहे कीअं थियूं निकिरनि। हिते उनखां पोइ एग्ज़ैक्टली नर्वस सिस्टम जी डेफिनेशन असांखे ॾिए थो। चए थो त द बॉडी सिस्टम दैट कंट्रोल्स एंड कोऑर्डिनेट्स फॉर द फंक्शन ऑफ ऑल अदर ऑर्गन सिस्टम्स इज़ कॉल्ड नर्वस सिस्टम। ऐं नर्वस सिस्टम छा आहे? उहो सिस्टम जेको छा करे, कंट्रोल करे ऐं कोऑर्डिनेट करे मुख़्तलिफ़ ऑर्गन सिस्टम्स खे, उनखे छा चइबो आहे? नर्वस सिस्टम। हाणे कंट्रोल ऐं कोऑर्डिनेट छा आहे? कंट्रोल माना कंहिं शइ खे ऑन करणु या ऑफ करणु, ऐं कोऑर्डिनेट माना ॿिनि या ॿिनि खां वधीक जेके ऑर्गन सिस्टम्स आहिनि उन्हनि खे पंहिंजे पाण सां मतिलबु कोऑर्डिनेशन में हलाइणु। मिसाल तौरु हाणे ऑर्गन सिस्टम्स में कीअं ऑर्गन, मिसाल तौरु हथ आहे, पेर आहे, असां हलंदा आहियूं त असांजा हथ बि मूव कंदा आहिनि, अखियूं बि ब्लिंक कंदियूं आहिनि, दिमाग़ बि हलंदो आहे ऐं साह बि असां खणंदा आहियूं। हाणे इहे सॼो सिस्टम छा आहे? हिकिड़ो कोऑर्डिनेशन में हले थो, हिक ॿिए जी मुताबिक़त सां हले थो। ठीकु आहे, उहो सिस्टम जेको कंट्रोल बि करे ऐं कोऑर्डिनेट बि करे ॿियनि ऑर्गन सिस्टम्स जे फंक्शन्स खे, उनखे चइबो आहे नर्वस सिस्टम। नर्वस सिस्टम छा आहे? सेंट्रल आहे इंसान जी ज़िंदगी जो, हयाती जो, छो जो उहो सभिनी सिस्टम्स खे कंट्रोल करे थो। हाणे हथु लोॾणो आहे न आहे लोॾणो, पेर उते खणणो आहे या न आहे खणणो, जेके बि वॉलंटरी ऐं इनवॉलंटरी फंक्शन्स आहिनि, उहो केरु थो कंट्रोल करे? असांजो नर्वस सिस्टम। हाणे हिते हिकिड़ो मिसाल ते ॾिनल आहे, when nervous system gives signal to the excretory system, it helps to remove metabolic wastes from the body. हाणे छा आहे? नर्वस सिस्टम छा कंदो आहे? एक्सक्रेटरी सिस्टम खे सिग्नल ॾींदो आहे मेटाबॉलिक वेस्ट्स जिस्म मां ख़ारिज करण जे लाइ। हाणे मिसाल तौरु ॾिसो, जंहिंजा नर्वस सिस्टम सही न आहिनि हूंदा, जेके चरिया हूंदा आहिनि, उहे जेके मेटाबॉलिक वेस्ट्स हूंदा आहिनि उहे अगरि इतला ॾींदे उहे यूरिनेट करे छॾींदा आहिनि पंहिंजे कपिड़नि में। इहो छो कंदा आहिनि? छो जो हुननि जो नर्वस सिस्टम सही न आहे हूंदो, उनखे सिग्नल ई न आहे ॾींदो त तव्हांखे हाणे पेशाब लॻो आहे। या जीअं नंढा ॿार मिसाल त हूंदा आहिनि, नंढनि ॿारनि खे छा आहे? उनजो नर्वस सिस्टम कमज़ोर हूंदो आहे, नंढो हूंदो आहे, इन करे उहो उनखे सिग्नल न आहे ॾींदो त तव्हां एक्सक्रीशन कयो। चए थो लेट अस एक्सप्लोर द स्ट्रक्चर एंड फंक्शंस ऑफ दीज अमेजिंग सिस्टम्स। हाणे हिकु रफली हिते हिकिड़ी पिक्चर ॾिनल आहे, जंहिंमें ब्रेन आहे, स्पाइनल कॉर्ड आहे, पेरिफेरल नर्व्स आहिनि, ऐं हिकिड़ो ही मतिलबु हिकिड़ो रफ स्ट्रक्चर आहे पंहिंजे ह्यूमन नर्वस सिस्टम जी। हाणे स्ट्रक्चर छा आहे नर्वस सिस्टम जो? नर्वस सिस्टम खे ॿिनि हिसनि में विरायो आहे। हिकिड़ो आहे सेंट्रल नर्वस सिस्टम, ॿियो आहे पेरिफेरल नर्वस सिस्टम। सेंट्रल नर्वस सिस्टम जा कहिड़ा कहिड़ा हिसा आहिनि? हिकिड़ो आहे ब्रेन, ॿियो आहे स्पाइनल कॉर्ड। ब्रेन कहिड़ो आहे? ब्रेन में मग़ज़, दिमाग़ असांजो जेको अखरोट टाइप आहे, अखरोट जे शेप में आहे, ऐं ॿियो आहे स्पाइनल कॉर्ड, करंगे वारी हॾी जेका असांजी लोअर बैक ताईं वञे थी। इहे ॿ हिसा आहिनि ह्यूमन नर्वस सिस्टम जे। कहिड़े हिसे जा? सेंट्रल नर्वस सिस्टम जा। जेको सेंट्रल नर्वस सिस्टम आहे उन जा इहे हिसा आहिनि। बाक़ी ॿियो आहे पेरिफेरल नर्वस सिस्टम। पेरिफेरल नर्वस सिस्टम में छा था अचनि? सिर्फ़ु नर्व्स, जेके बि नर्व्स आहिनि माना जेके रॻूं आहिनि, उहे जेके अचनि थियूं उहे पेरिफेरल नर्वस सिस्टम में अचनि थियूं। हिकिड़ो आहिनि सेंसरी नर्व्स, ॿियो आहिनि मोटर नर्व्स। हाणे सेंसरी नर्व्स उहे नर्व्स जेके सिग्नल खणी वञनि दिमाग़ ॾे। मिसाल तौरु असांखे झटको लॻो, या असां हलणु चाहियूं था, या असां कंहिं बि शइ खे खणूं था, जेके सेंस कनि कंहिं बि शइ। मिसाल तौरु कंहिं बि शइ खे असां टच था कयूं, जेको टच जो असरु आहे उहो जेका उहा नर्व जेका दिमाग़ ॾे खणी वञे शइ,
उनखे चइबो आहे सेंसरी नर्व्स। वरी हाणे मिसाल तौरु गर्मी हुई या मतिलबु बाहि खे मूंखे हथु लॻी वियो, हथु मूंखे मथे खणणो आहे, त उहो जेको ऑर्डर खणी ईंदो वापसि त हथ खे मथे खणणो आहे, त उहे कहिड़ियूं नर्व्स खणी ईंदियूं? मोटर नर्व्स खणी ईंदियूं। पेरिफेरल नर्वस सिस्टम जा ॿ हिसा आहिनि, हिकिड़ो आहे सेंसरी नर्व्स, ॿियो आहे मोटर नर्व्स। हाणे अचो सेंट्रल नर्वस सिस्टम खे पढ़ूं। द सेंट्रल नर्वस सिस्टम इज़ कंपोज्ड ऑफ द ब्रेन, स्पाइनल कॉर्ड एंड नर्व्स। हाणे नर्व्स हिते न आहे, इहो थोरो मिस्टेक आहे हिन में। त सेंट्रल नर्वस सिस्टम जा सिर्फ़ु ॿ हिसा आहिनि, हिकिड़ो आहे ब्रेन, ॿियो आहे स्पाइनल कॉर्ड। इट कंट्रोल्स ऑल द वाइटल फंक्शंस नेसेसरी फॉर लिविंग सच एज ब्रीथिंग, मेंटेनिंग बॉडी टेम्परेचर, थिंकिंग, फीलिंग्स एंड हार्ट बीट। मतिलबु जेका बि शइ असांजी लाइफ में आहे, जेका बि वाइटल फंक्शंस आहिनि ज़िंदगी गुज़ारण जा, उहो केरु थो कंट्रोल करे? सेंट्रल नर्वस सिस्टम। जो पहिरियों हिसो आहे ब्रेन। चए थो हैव यू एवर सीन अ ब्रेन? Do you know that the structure of brain is very similar to the structure of walnut? जेको अखरोट आहे उन वांगुरु जी स्ट्रक्चर आहे। छा जी स्ट्रक्चर आहे? ब्रेन जी। ब्रेन इज enclosed in a hard bony protective structure called cranium या स्कल। जेको ब्रेन आहे उहो छा में इनक्लोज आहे? प्रोटेक्टिव हिकिड़ी बोनी, हार्ड बोनी स्ट्रक्चर आहे, माना हिकिड़ी जेका हॾी आहे असांजी मथे वारी, जेका स्कल असां उनखे नॉर्मल अंग्रेजी में चवंदा आहियूं क्रेनियम, उनखे उनजो साइंटिफिक नालो आहे। उनमें हिकिड़ो ब्रेन असांजो छा थियल आहे? प्रोटेक्ट थियल आहे। ब्रेन इज़ मेड अप ऑफ सॉफ्ट नर्व टिश्यूज़ एंड अपीयर्स लाइक अ लार्ज पिंकिश ग्रे वॉलनट। ठीकु आहे। ब्रेन छा जो ठहियल आहे? सॉफ्ट नर्व टिश्यूज़ जो ठहियल आहे। नर्व्स ऐं नर्व टिश्यू में फ़र्क़ु आहे, उनखे तव्हां भुलो न। जेको नर्व आहे, हिकिड़ी नर्व आहे, रग आहे, सनी हुजे या थुली हुजे, उहा नर्व आहे। ठीकु आहे। बाक़ी जेके टिश्यूज़ ठहंदा आहिनि उहे मुख़्तलिफ़ नर्व्स जो मतिलबु मेड़ आहे हिकिड़ो, मतिलबु जीअं मिलियल शइ हूंदी आहे हिकिड़ी, जीअं वालनट जी स्ट्रक्चर ॾिनल आहे, ईअं मुख़्तलिफ़ नर्व्स जा टिश्यूज़ आहिनि, उनखे उहे गॾु थी करे हिकिड़ो ब्रेन ठाहिनि था। ब्रेन हैज़ फोल्ड्स एंड डिप्रेशंस विच गिव इट अ रिंकल्ड अपीयरेंस। हाणे ब्रेन में छा आहिनि? फोल्ड्स आहिनि, माना मोड़ूं आहिनि। हाणे हीअं जीअं मोड़ूं अथसि, ऐं डिप्रेशंस माना लाड़ा चाड़ा। हाणे हीअ ॾिसो, ही मोड़ अथसि, ही मोड़ूं अथसि, ही वरी हिन में छा आहिनि? डिप्रेशंस आहिनि। ही मथे मतिलबु ऊचाई आहे, वरी नीचाई आहे, हिते ऊचाई आहे, वरी हिते छा आहे? हे झिको आहे। ठीकु आहे। इहे इनखे छा चइबो आहे? फोल्ड्स एंड डिप्रेशंस विच गिव इट अ रिंकल अपीयरेंस। हिन जी अपीयरेंस कीअं आहे? जीअं रिंकल हूंदा आहिनि, जीअं कुराड़ा माण्हू जे मुंहं ते जीअं रिंकल न आहिनि हूंदा। हीअ जेका स्ट्रक्चर आहे, हीअ आहे रिंकल्ड अपीयरेंस आहे असांजे ब्रेन जी। हाणे ही आउटर स्ट्रक्चर हिन असांखे सम्झाई आहे। हाणे थोरो डीप में वेंदो। हाणे पहिरियों छा आहे? हाणे छा था पढ़ूं पाण? ब्रेन। ब्रेन खे एक्सप्लेन करण जे लाइ पहिरियों जेको हुनजो हिसो आहे, फोर ब्रेन या सेरिब्रम, जेको अॻियों हिसो आहे, हे दिमाग़ आहे न, हिन दिमाग़ जो जेको अॻियों हिसो आहे मथियों, हिन खे छा चइबो आहे? फोर ब्रेन या सेरिब्रम। चए थो त इट इज़ द लार्जेस्ट पार्ट ऑफ द ब्रेन एंड कंप्राइज़िस टू हेमिस्फेयर्स। इहो छा आहे? दिमाग़ जो वॾे खां वॾो हिसो आहे। इहो सवाल बि अक्सर ईंदा आहिनि वन पेपर में, त जेको ब्रेन जो लार्जेस्ट पार्ट कहिड़ो आहे? पोइ सेरिब्रम ईंदो आहे ऑप्शन में, सेरिबेलम ईंदो आहे, मेडुला ईंदो आहे। असांखे छा टिक करणो हूंदो आहे? सेरिब्रम टिक करणो हूंदो आहे। जा ॿ हिसा आहिनि, हेमिस्फेयर्स आहिनि, हिकिड़ो आहे राइट हेमिस्फेयर, ॿियो आहे लेफ्ट हेमिस्फेयर। राइट हेमिस्फेयर छा आहे? राइट हेमिस्फेयर उहो हेमिस्फेयर जेको कंट्रोल थो करे द लेफ्ट साइड ऑफ द बॉडी। जेका बॉडी जी खॿी साइड आहे, उनखे जेको कंट्रोल कंदो उहो राइट हेमिस्फेयर कंदो, ऐं जेको लेफ्ट हेमिस्फेयर आहे उहो छा खे कंट्रोल कंदो? बॉडी जी राइट साइड खे। सेरिब्रम कंट्रोल्स मैनी एक्शंस लाइक थिंकिंग, फीलिंग्स, मेमोरी, हियरिंग, सीइंग, स्पीच, डिसीजन मेकिंग। हाणे सेरिब्रम में मुख़्तलिफ़ हिसा आहिनि जेके मुख़्तलिफ़ शयूं कंदा। जीअं मिसाल तौरु थिंकिंग आहे, फीलिंग्स आहिनि, मेमोरी आहे, यादगिरी आहे, हियरिंग ॿुधणु आहे, सीइंग ॾिसणु आहे, स्पीच ॻाल्हाइणु आहे, डिसीशन मेकिंग आहे, कंहिं बि शइ जो फ़ैसिलो करणु आहे। इहे शयूं किथे प्रोसेस थींदियूं आहिनि? पंहिंजे फोर ब्रेन में या सेरिब्रम में। हाणे सेरिब्रम जा इहे हिसा आहिनि मेन, थैलेमस ऐं हाइपोथैलेमस। थैलेमस छा आहे? इट लाइज़ इनसाइड सेरिब्रम एंड कंट्रोल सेंसरी फंक्शंस। सेंसरी फंक्शन जेके बि हूंदा उहे केरु कंट्रोल कंदो? थैलेमस कंट्रोल कंदो।
Hypothalamus, it lies at the base of the thalamus and controls the body temperature, feeling of hunger and thirst. भुख ऐं उन जी फीलिंग ऐं टेम्परेचर जी फीलिंग जेका बि आहे उहो केरु सेंस कंदो आहे, हाइपोथैलेमस सेंस कंदो आहे ऐं उनखे कंट्रोल कंदो आहे, बॉडी टेम्परेचर खे कंट्रोल करिणो आहे या फीलिंग ऑफ हंगर ऐं थर्स्ट खे हंगर ऐं थर्स्ट खे कंट्रोल करिणो आहे, उहो केरु कंदो, हाइपोथैलेमस कंदो। हाणे हीअ ॾिनल अथव सेरिब्रल हेमिस्फेयर। उन खां पोइ ब्रेन जो हिसो आहे मिड ब्रेन। मिड ब्रेन छा आहे? द मिड ब्रेन कंसिस्ट ऑफ द ऑप्टिक लोब्स। द ऑप्टिक लोब्स आर फोर स्मॉल बॉडीज। दीज आर कंसर्न विथ विजुअल रिफ्लेक्सिस, ही जी मूवमेंट ऑफ आई बॉल्स। हाणे जेको मिड ब्रेन आहे उहो फ़क़ति छाजे लाइ आहे? असां जेको ॾिसूं था आई बॉल्स खे चोरियूं था उन लाइ आहे मिड ब्रेन। मिड ब्रेन में आहिनि छा? ऑप्टिक लोब्स आहिनि, चार नंढियूं ऑप्टिक लोब्स आहिनि, नंढियूं नंढियूं आहिनि जेके जीअं हिते ॾिनल आहिनि, उहे छा आहिनि? कंसर्न विथ विजुअल रिफ्लेक्स, जेको असां जेका शइ असां ॾिसूं था उनखे उनजे कम लाइ इहो मिड ब्रेन आहे। हाइंड ब्रेन छा आहे? हाइंड ब्रेन, द हाइंड ब्रेन कंसिस्ट ऑफ थ्री पार्ट्स। हाइंड ब्रेन तमामु इम्पॉर्टेंट आहे, छो जो इहो मतिलबु असांजी जेका स्पाइनल कॉर्ड आहे ऐं पोयों मग़ज़, हूअं बि चवंदा आहिनि त वॾो मतिलबु त नाज़ुक बि आहे ऐं अहम बि आहे। हाइंड ब्रेन जा टे पार्ट्स आहिनि, पोन्स, सेरिबेलम ऐं मेडुला ऑब्लांगेटा। Pons छा आहे? The pons is a bridge-like structure which links different parts of the brain. Pons हिकिड़ी bridge-like structure आहे जेका मुख़्तलिफ़ हिस्सनि खे ॻंढींदी आहे। It conveys signal from the medulla to the higher parts of the brain. हाणे मेडुला, ही मेडुला खां जेका बि इंफॉर्मेशन ईंदी उहा पोन्स छा कंदो? हिनखे अॻिते प्रोसेस कंदो। Pons also controls facial expressions, sleeping and breathing. Pons छा खे कंट्रोल कंदो आहे? फेशियल एक्सप्रेशंस, कावड़ मसां मुंहुं फेस पंहिंजो जीअं एक्सप्रेस कंदा आहियूं खिलण महिल या रोइण महिल, जीअं जेका बि फेशियल एक्सप्रेशन आहे उहो केरु कंट्रोल कंदो आहे? पोन्स कंट्रोल कंदो आहे। पोन्स खां पोइ हाइंड ब्रेन जो जेको सेकंड आहे उहो आहे सेरिबेलम। The cerebellum lies dorsally behind the optic lobes. जेके ऑप्टिक लोब असां मथे हाइंड ब्रेन में पढ़ी आयासीं उनजे बिल्कुलु पोयां जेका स्ट्रक्चर आहे उहा सेरिबेलम जी स्ट्रक्चर आहे। इट इज़ लार्ज एंड इट्स सरफेस कंटेन्स मैनी फोल्ड्स। ठीकु आहे, जेको सेरिबेलम आहे उनमें बि तमामु ज़्यादा फोल्ड्स आहिनि, मोड़ूं आहिनि तमामु ज़्यादा। The cerebellum plays an important part in controlling muscular coordination. जेका muscular coordination आहे उन्ही खे कंट्रोल कंदो आहे, and especially in maintaining the body balance. जेका बॉडी बैलेंस आहे किरण खां बचाइण, इहो कंहिंजो कमु आहे? इहो बि सेरिबेलम जो कमु आहे। The medulla oblongata lies below the cerebellum. जेको medulla oblongata आहे इहो सेरिबेलम जे बि हेठियां हूंदो आहे। Its lower end narrows down gradually into the spinal cord. जेका मेडुला ऑब्लांगेटा जी स्ट्रक्चर आहे उहा आस्ते आस्ते नंढी थींदी थींदी स्पाइनल कॉर्ड में तब्दील करे करंगे वारी हॾी में, हॾी सां जुड़ी करे पोइ इहा हेठि थींदी आहे। जीअं ही मेडुला ऑब्लांगेटा ॾिनल आहे स्ट्रक्चर में, इहा छा थींदी? या ईअं सनी मोटिया सनी थींदी थींदी वञी करे हेठि वञी करे हीअं स्पाइनल कॉर्ड सां गॾु वञी मिलंदी। द मेडुला ऑब्लांगेटा कंट्रोल्स इनवॉलेंट्री रिफ्लेक्स एक्शंस। जेके इनवॉलेंट्री माना उहे एक्शंस जेके असांजी कंट्रोल, जेको असांजो दिमाग़ डायरेक्टली कंट्रोल न कंदो। इहो असां अॻिते बि हेठि आहे टॉपिक पढ़ंदासीं। जीअं मिसाल तौरु असांखे ओचितो अखि जी ब्लिंकिंग आहे या असांखे बाहि खां हथु परे करणो हूंदो आहे या कोको लॻंदो आहे या अहिड़ी का शइ जेका असां जल्दी में तमामु जल्दी में कयूं या को धकु असांखे लॻंदो आहे असां अखियूं मूटे छॾींदा आहियूं, इहो छा आहे? इहो मेडुला ऑब्लांगेटा डायरेक्टली उनखे कंट्रोल कंदो आहे ब्रेन खां वञण खां अॻु में ई। इन्हनि एक्शंस खे छा चइबो आहे? इनवॉलेंट्री रिफ्लेक्स एक्शंस, सच एज ब्लड प्रेशर, हार्ट बीट, पेरिस्टल्सिस। पेरिस्टल्सिस कहिड़ी आहे? उहा मूवमेंट जेका असांजे खाधे खे मूव कंदी आहे पंहिंजे असांजे इंटेस्टाइन्स में, जेका मूवमेंट आहे उहा कहिड़ी मूवमेंट आहे चइबी आहे? उहा चइबी आहे पेरिस्टल्सिस मूवमेंट। इहे जेके रिफ्लेक्स एक्शंस आहिनि इहे केरु कंट्रोल कंदो आहे? मेडुला ऑब्लांगेटा कंट्रोल कंदो आहे।
the rate of respiratory movements and the contraction and dilation of blood vessel. Contraction माना सन्नू थियण, डायलेशन माना खुली वञण, खुलण ऐं सन्नू थियण। जेका बि ब्लड वेसल्स जेके कंट्रैक्ट ऐं डायलेट थींदा आहिनि उहे उन्हनि खे बि केरु कंट्रोल कंदो आहे, मेडुला ऑब्लांगेटा कंट्रोल कंदो आहे। नंबर सेकंड जेको सेंट्रल नर्वस सिस्टम जो पार्ट आहे उहो आहे स्पाइनल कॉर्ड। स्पाइनल कॉर्ड छा आहे? द स्पाइनल कॉर्ड इज अ लॉन्ग पीस ऑफ नर्व टिश्यू that runs from the brain through the backbone within the vertebral column. उनजी स्ट्रक्चर कीअं आहे? लॉन्ग पीस ऑफ नर्व टिश्यू आहे। नर्व टिश्यू जो हिकिड़ो वॾो डिघो पीस आहे। जीअं ब्रेन में बि नर्व्स आहिनि न, ब्रेन में बि नर्व टिश्यूज़ आहिनि, उन फोल्ड्स ऐं डिप्रेशन्स आहिनि। ईअं ई स्पाइनल कॉर्ड में फोल्ड्स ऐं डिप्रेशन्स न आहिनि, हिकिड़ो सिधो सो लॉन्ग पीस आहे नर्व टिश्यू जो, जेको रन्स फ्रॉम द ब्रेन थ्रू द बैकबोन, दिमाग़ खां वठी करे पंहिंजी बैकबोन ताईं इहो हले थो, विदिन द वर्टिब्रल कॉलम। जेको असांजो वर्टिब्रल कॉलम आहे, हिकिड़ो जेको करंगे जी हॾी आहे, उनजे अंदरि जेका शइ आहे उहा स्पाइनल कॉर्ड आहे। इन फैक्ट इट इज़ द एक्सटेंशन ऑफ द ब्रेन थ्रू द वर्टिब्रल कॉलम। ठीकु आहे, इहो असल में दिमाग़ ई आहे, करंगे वारी हॾी में जेका दिमाग़ जी एक्सटेंशन आहे वर्टिब्रल कॉलम में। इट रिसीव्स सेंसरी इंफॉर्मेशन फ्रॉम द बैक पार्ट्स ऑफ द बॉडी। जेके बि बैक पार्ट्स बॉडी जा आहिनि, ॼंगूं, गोॾा, मतिलबु हेठां बैक खां हेठि जेका बि शइ आहे उनखे केरु कंट्रोल कंदो आहे? बैक स्पाइनल कॉर्ड कंट्रोल कंदो आहे। द ब्रेन स्टेम medulla oblongata connects the brain to the spinal cord while spinal cord connects the brain to the body's nerves। हाणे जेको ब्रेन आहे, इहो बि सुवाल ईंदो अथव त ब्रेन स्टेम छा खे चइबो आहे? हाणे ब्रेन स्टेम बि छा खे चइबो आहे? मेडुला ऑब्लांगेटा खे चइबो आहे। इहो छा कंदो आहे? कनेक्ट्स द ब्रेन टू द स्पाइनल कॉर्ड। मेडुला ऑब्लांगेटा ब्रेन खे स्पाइनल कॉर्ड सां कनेक्ट कंदो आहे, वाइल स्पाइनल कॉर्ड कनेक्ट्स द ब्रेन टू द बॉडी नर्व्स। जेके बि जिस्म जा नर्व्स आहिनि, जेके असां पेरिफेरल नर्व्स मथे ॾिसी आयासीं, इहे स्पाइनल कॉर्ड कनेक्ट कराईंदो आहे कंहिंसां? पूरे दिमाग़ सां। हाणे ही पेरिफेरल नर्व्स आहिनि, पेरिफेरल नर्व्स छा सां कनेक्ट थियल आहिनि? स्पाइनल कॉर्ड सां। स्पाइनल कॉर्ड छा सां कनेक्ट थियल आहे? हिते मेडुला ऑब्लांगेटा सां। मेडुला ऑब्लांगेटा सॼी इंफॉर्मेशन कंहिंखे ॾींदो आहे? सिधो ब्रेन खे ॾींदो। इहो हिकिड़ो स्ट्रक्चर आहे, हिकिड़ो नेटवर्क आहे, जेको असांजे जिस्म में अलाह साईं ठाहियो आहे, इहो ईअं ई हले थो। ॿियों पार्ट आहे पेरिफेरल नर्वस सिस्टम। Peripheral nervous system consists of nerves that branch out from the central nervous system to the rest of the body। हाणे सेंट्रल नर्वस सिस्टम में छा छा हुयो? ब्रेन ऐं स्पाइनल कॉर्ड, फ़क़ति इहे ॿ शयूं हुयूं। हाणे इन्हनि शयुनि खां अलावा जेकी बि एक्सटेंशन्स आहिनि, जेको इनखां वधनि थियूं, उन सिस्टम खे छा चइबो आहे? पेरिफेरल नर्वस सिस्टम। It acts as the lines of communication between the central nervous system and the rest of body। हाणे इहे छा आहिनि? लाइन्स ऑफ कम्युनिकेशन। इहो तमामु इम्पोर्टेंट लाइन्स ऑफ कम्युनिकेशन आहिनि, छा जे विच में? बॉडी जे विच में ऐं सेंट्रल नर्वस सिस्टम जे विच में। हाणे इहे छा आहिनि? नर्व्स। इहे नर्व्स छा कंदियूं? हर नंढी खां नंढी शइ असांजे जिस्म जे हर सेल ताईं इहे नर्व्स भुॻल आहिनि। इहे नर्व्स छा कंदियूं? कनेक्ट कंदियूं स्पाइनल कॉर्ड सां। स्पाइनल कॉर्ड कनेक्ट कंदो सिधो ब्रेन सां। इहो हिकिड़ो नेटवर्क विछियल आहे, लाइन्स ऑफ कम्युनिकेशन आहिनि। इहे लाइन्स आहिनि कम्युनिकेशन जो, राब्ते जूं। जीअं असांजो पूरो जिस्म हिकिड़ो कोऑर्डिनेशन में हले, हिकिड़ो कंट्रोल में हले। काई बि शइ जिस्म में कंहिंजे हिसे में काई बि शइ थिए त उहा दिमाग़ उनखे डिटेक्ट बि करे, उनखे कंट्रोल बि करे, ऐं मुख़्तलिफ़ ऑर्गन्स खे पाण में कोऑर्डिनेट में हलाए। लाइन्स ऑफ कम्युनिकेशन आहिनि बिटवीन छा जे विच में? सेंट्रल नर्वस सिस्टम मतिलबु ब्रेन ऐं स्पाइनल कॉर्ड ऐं रेस्ट ऑफ द बॉडी। पूरी बॉडी, बकाई बचियल बॉडी ऐं सेंट्रल नर्वस सिस्टम जे विच में जेका लाइन्स ऑफ कम्युनिकेशन आहिनि उहे छा आहिनि? नर्व्स आहिनि। नर्व्स आर ऑफ टू टाइप्स। नर्व्स कहिड़ी क़िस्म जूं आहिनि? ॿिनि क़िस्मनि जूं आहिनि। वन टाइप ऑफ नर्व्स carries message to the brain and spinal cord, these are called sensory nerves। हाणे जेके मथे पाण पढ़ी विया आयासीं त जेके छा कनि? मैसेज कैरी कनि ब्रेन ऐं स्पाइनल कॉर्ड ॾांहुं, उनखे छा चइबो आहे? सेंसरी नर्व्स। जेके छा कनि?
पंहिंजो मैसेज खणी वञनि कंहिं ॾे ब्रेन ॾे या स्पाइनल कॉर्ड ॾे उनखे छा चइबो आहे सेंसरी नर्व्स द सेकंड टाइप ऑफ नर्व्स कैरीज़ मैसेजिस अवे फ्रॉम द ब्रेन जेके ब्रेन खां मैसेज ॿाहिरि खणी वञनि जेके ब्रेन ॾांहुं मैसेज खणी अचनि उहे कहिड़ियूं आहिनि सेंसरी नर्व्स जेके ब्रेन खां ॿाहिरि मैसेज खणी वञनि उहे छा आहिनि मोटर नर्व्स उनखे छा चइबो आहे मोटर नर्व्स इहो थियो पेरिफेरल नर्वस सिस्टम एंड सेंट्रल नर्वस सिस्टम उन खां पोइ इन में एक्सप्लेन थियल आहिनि लोब्स वग़ैरह फ्रंटल लोब आहे पेरिटल लोब आहे इहे बि असांजे दिमाग़ खे मुख़्तलिफ़ रफली मतिलबु हिकिड़नि शयुनि में विरहायल आहे त ही जेका लोब आहे ही जेको हिसो आहे दिमाग़ जो इहो ही कमु कंदो आहे ही हिसो दिमाग़ जो ही कमु कंदो आहे इहो इनशाला पाण नेक्स्ट लेक्चर में पढ़ंदासीं जेका बि शइ तव्हांखे सम्झ में न ईंदी हुजे उहा तव्हां कमेंट में लिखो इनशाला एक्सप्लेन कंदासीं असांजे स्क्रीन ते व्हाट्सएप नंबर बि अची वियो हूंदो अञा बि तव्हांखे जेकॾहिं वीडियो लेक्चर्स या ऑडियो में या कंहिं बि क़िस्म जी तकलीफ़ थिए थी सम्झण में 8वीं क्लास जी साइंस खे उहे असां कोशिशि कंदासीं तव्हांखे सही तरीक़े सां सम्झायूं इनशाला बुक रीडिंग तमामु इम्पॉर्टेंट हूंदी आहे लेक्चर तव्हां ज़रूरु ॿुधो पंहिंजे उस्तादनि खां या मुख़्तलिफ़ ॿियनि यूट्यूब चैनल्स ते बाक़ी जेका बुक रीडिंग आहे उन्हनि जो जेका बुक जी जेका लैंग्वेज आहे बुक जो जेको सम्झणु आहे उहो तमामु ज़रूरी हूंदो आहे पंहिंजनि कंसेप्ट्स खे क्लियर करण जे लाइ अञा बि जेकॾहिं तव्हांखे सम्झ में ॻाल्हि न ईंदी हुजे तव्हां कमेंट में लिखो या जेकॾहिं लेक्चर में का सम्झो था त तेज़ थो हले लेक्चर खे स्लो हुजणु खपे या अञा इन में इम्प्रूवमेंट अचणु खपे या इम्प्रूवमेंट अचणु खपे त कहिड़ी अचणु खपे उहा तव्हां असांखे ॿुधायो इनशाला असां उन ते अमल कंदासीं ऐं नेक्स्ट वीडियो सुठी करे ठाहींदासीं तव्हांजे लाइ तेसिताईं इजाज़त ॾियो अल्लाह हाफ़िज़